से यदि पूछे कि तोरो जे है चार ठो बुतरू छौ, है बुतरू में तोरा कौन ठो सबसे बेसी पसंद छौ, ते तोरा लेली है कठिनाई हो जैती। वह रंग हमरो लिखलो जितना भी किताब छै, हमरा लेली केकरो बेसी केकरो कम कहना बड़ा कठिन हो जाइ छै। लेकिन यदि तोरो है प्रश्न छै कि नहीं, हमरो मने एक लोकप्रिय अथवा हमरा कौन सबसे ज्यादा पसंद छै किताब, यदि हौ पूछे छो, तो हम कहबै कि हमरो समग्र साहित्य में हमरो उपन्यास जयवादी, जे अखनी अंगिका विभाग पाठ्यक्रम में चले छै, अंगिका पाठ्यक्रम में भागलपुर विश्वविद्यालय में, उ किताब हमरा बहुत ज्यादा पसंद छै। ये लेलो कि ओकरा में मने थोड़ा सा जिंदगी के चित्रण नहीं छै, बल्कि जाके मने संपूर्ण 300 वर्ष के इतिहास ओकरा में छै। ये अंग्रेज के जमाना से लेके वर्तमान महेंद्र गोप तक, आरो अतने नहीं, वर्तमान जीवन में गांव को रंग छै, समाज को रंग छै, ओकरा को रंग के होना चाहिए, ओकरा लेली की सुधार लेली जरूरी छै, राजनीति हुए कि समाज हुए, सब चीज रो चित्रण हमरा जयवादी उपन्यास में छै। दोसरो यदि कविता के क्षेत्र में हमरा से चाहबो तो हम कहबै कागा की संदेश उचारे। कागा की संदेश उचारे के बारे में प्रसिद्ध आलोचक डॉक्टर अमरेंद्र ने ओकरा बृहत् काव्य परंपरा के विराम चिन्ह तक कहले छै कि ई रंग के बृहत् काव्य हिंदी में भी नहीं छै आ नहीं भविष्य में लिखलो जाबे पारे, अतना वो काव्य के विरह वर्णन समग्र रूप में छै। ओकरो बाद किताब के रूप में हमें एक संस्मरण किताब छै, माने स्मृति सुधा। पत्रकार महोदय, हमें कहबो कि वो किताब लेकर तोरो पढ़ना चाहिए, ओकरा में तोरो दादा के भी संस्मरण छै, तोरो जाके मने गांव के यही सब लोगों के संस्मरण छै। साहित्य में जितना भी अंगिका के त्यागमयी लोग छै, सब लोग के बारे में ओकरा में संस्मरण छै। आरू बम भोला उपन्यास ओकरो बाद ई भी पाठ्यक्रम में छै। आरू बम भोला उपन्यास में भी संतों के रूप में जे एक नारी के होना चाहिए समाज में, की रूप होना चाहिए, की स्वरूप होना चाहिए, को रंग के समाज संगठित हुआ पारे छै, एकरो विशद चित्रण छै। हैसनी किताब हमरा विशेष रूप से पत्नी रूप में ने एक पाठक रो रूप में हिनको कौन साहित्य सबसे प्रिय छै अपना वास्ते? हिनकर लिखल सब हमरा अच्छा लगै छै, लेकिन ओहिमे सबसे अच्छा तऽ छेबे करै कागा की संदेश उचारे, जयवादी छै, एक लचिका रानी भी छै, बहुत किताब छै। हमरा तऽ सब अच्छा लगै छै, एक से एक अच्छा लगै छै, एक पर एक। लेकिन दू चारि गो हिना जे छै जयवादी सब, ई सब ज्यादा प्रभावशाली लगै छै। आ हमे हिनका पर बहुत गौरवान्वित होइ छियै, अहंकार नहि होइ छै, गौरवान्वित होइ छियै कि नहि हमरा पति जे हमरा मनमे एक सपना सोचने रहियै गौनाके बाद कि एक दिन आबि जाय कोर्समे, तऽ हिनको जब ओ लगी गेलै कागा के संदेश उचारे, ओहि दिन हम बहुत खुश भेलियै, बहुत खुश भेलियै। आर एक हो जयवादी लगलै, ओहिमे भी बहुत खुश भेलियै। आर हम कामना करै छियै, हे माँ भगवती हिनी शतायु भव हो जाए आर आगू लिखते रहे, हम सहयोग करते रहब। अंगिका समृद्ध हुआ एकरा वास्ते आगू की योजना छै लिखे रो? देखो, हमें अब तक अंगिका में जे 20-22 किताब दिलिए, ओकरा में प्रबंध काव्य दे चुकलिए, 3-3 उपन्यास दे चुकलिए, जयवादी उपन्यास, बम भोला, चंदन वन में राक्षस, हाय 3-3 उपन्यास दे चुकलिए, कविता दे चुकलिए। तो गद्य और पद्य दोनों विधा के पूर्णता के बाद हम देखलिए कि बाल साहित्य रो बहुत जरूरत छै। ई अंगिका में बाल साहित्य नहीं छै, नाटक नहीं छै। ये लेलो अखनी फिलहाल जे हमरो भविष्य रो योजना छै, तो अखनी भी हम काम करी रहलो छे बाल साहित्य पर भी, जकरो कि कल लोकार्पण भेलै उ कहानी संग्रह पहाड़ी चूहा, एकरो पहले पचघान बाल कथा संग्रह। हमरो अंगिकामे प्रकाशित भेलै। आरो आगू भी योजना छै कि हमरा कम से कम 5-7 किताब अंगिका बाल कथा पर ही लिखना छै आ वह प्रकाशित करना छै। अंगिकामे बाल उपन्यास लिखै रो योजना छै, छोटो छोटो कहानी लिखै रो योजना छै, धर्म से, इतिहास से आरू वर्तमान जीवन के जहाँ से शिक्षा मिले पारे, प्रेरणा मिले पारे, एहनो सब कहानी हमरा पास लिखलो भी छै आरू ओकरा पुस्तक रूप में हमरो छपाबै के योजना छै। अंगिका साहित्य आरू समृद्ध हुआ, एकरा वास्ते की इच्छा छै कि हिनी लिखऽ? जेना हिनको किताब छै ने, पहाड़ी चूहा, कल भेलै लोकार्पण, आरो एगो छै चन्दन वनमे राकस, तऽ अंगिकामे छै। ओ जब हम पढ़लियै तऽ हमरा बहुत अच्छा लगलै आरो लगलै कि बच्चा लेल ई बहुत जरूरी छै आरो अंगिकाके भविष्य अच्छा आबि रहलो छै आरो अच्छा जेतै। तऽ हमे शुभकामना करै छियै, भगवानसँ प्रार्थना हिनी अंगिकामे आरो 2, 4, 5 नहि 10 भी लिखै, बहुत अच्छा।